अशोक के बीत गइल छूछे लगनिया कनिया ना मिला का कहे जा दोस्त अब फिर लगन बीत गए शादियो ना भइल हमनी सन के बियाहो ना भइले यही कांच कोर बने सब का भाई बाबा से देखावल जा चल के बाबा लगी खाली देखैले रहनी सन हां उ तो कहले रहलन कि ये लोगन में तारे लोगन के बियाह हो जाई बाकी भइल ना हां तो चलो तब फिर बाबा चले के बाबा से पूछल जा चलो गोर लागेली बाबा अरे बाबा रे ऐसा आशीर्वाद देनी कि जा असो तहार कनिया मिल जाई बाकी का कही है बाबा कनिया के याद में हमरा एको लोटा पानियो ना मिलल अभी तक। अशोक के बीत गइल छूछे लगनिया कनिया ना मिला मिली बच्चा मिली। अरे बाबा अशोक के लगन छूछे बीत गइल बाबा अभी तक ले हमरा कनिया ना मिलल बाबा। अशोक के बीत गइल छूछे लगनिया कनिया ना मिला। अच्छा बच्चा चिंता कइला से थोड़ी होई ऐसो ना होई तो आगे साल होई नु। अरे बाबा आगे साल के नाम रौरा मत ली और देखिए कर 3 महीना में केंग दाता हो गइल बा कनिया के याद में ये बाबा। बीत गइल छूछे लगनिया कनिया ना मिला। हाँ ये बच्चा अपन जिंदगी पहले आई रख तो देह हाथ में ठीक रख बाल बच्चा खातिर तनी से चिरकुट लेके भले तो पूरा चिरकुट हो। हाँ ए बाबा बताई कनिया के याद में हम सोचले रहनी कि हमरा सोना मिली बाकी चांदियो ना मिलले बाबा। अशोक के बीत गइल छूछे लगनिया कनिया ना मिला। बाबा कौन उपाय लगाई बाबा कौन उपाय लगाई पतरा देखी फिर से बाबा फिर से हाँ देखी अब बढ़िया ये साल में देखी बाबा अगले साल होई कि ना होई बाबा देखी। रोआ समझ रोला से ना होई हम देखत नहीं कि हमको खींच खाच के करा दे हैं बाकी कुछ लागी ठीक बा यही साल हम करा ठीक बाबा लागी तो लागे दी बाबा लेकिन बियाह कराई कनिया के याद में पानियो तक नहीं खे पियल जा। गइल छूछे लगनिया कनिया ना मिला। रुको सब बच्चे रुको सब समस्या तानी के दूरे कर देता नहीं। हाँ बाबा दूर करी तो को लाशा देख के पकड़े का पड़ता नहीं लगा देखो सब बच्चे तो 12 समस्या खोज के निकलनी है। हाँ बा इस साल में तो ना अगला साल एकदम घुसते के साथ ये मन देखियो सब कई खरमा सब खिचड़ी भादो हो दुआर जे आसार कुछो मन देखियो हाँ अब तो बा एकदम घुसते के साथ में हो जाई अगले जनवरी में। हाँ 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 एकदम बेफिक्र होके जाओ। ठीक बा बाबा हमरा पैसा भेजवा देता नहीं ऑनलाइन। ठीक बच्चे ठीक हो जा 2021 में हो जाई बियाह। जो अब चेक कर कनिया ना